तो हर बैग के का भइल बेटा? माई हमार बैग नहीं हाँ? किया। एडमिशन हो गई लोकर। हाँ, जो सर आज ऑफिस में बुलेले रहलन। एकर जोन एग्जाम लेले रहलन ना, ओमे एकरा के ए ग्रेड मिलल हाँ? बा और कहलन कि काल से ओकरा के स्कूल भेज दी। हाँ? अब हम का करब? कल से हम केकरा साथे खेलब? रउआ रात में जो सीरियल देखे नी ओके दिन में दोबारा देख लिया। आ, पापा हमरा के कुछ पूछे के बा। वीना कहेली कि जब मम्मी पापा एक दूसरा के गले लगौले तब हमार जन्म भइल। सच बा ये का? आजकल के बच्चा लोग भी ना स्कूल जावे से पहले ही खराब हो जावेले। हम कहले रहनी ना कि ऐसे सवाल ना करिए। का करत रो शालिनी? फिर बच्चन के सवाल के जवाब के दी। देखा हम कह देता नहीं अनाप शनाप सवाल के जवाब ना दिया। ई लड़की जब भी मुंह खोलेली कोई ना कोई सवाल ही पूछेली और एकर बाप हमेशा एकर सेवा में खड़ा रहेला। बेटा, जब तहर मम्मी पापा एक दूसरे के पसंद आइल लो तब शादी करनी जा। और शादी कैला के बाद हम दोनों प्यार में एक हो गई नी। ओकरा बाद तहर जन्म भइल और 9 महीना ले तू अपन माँ के पेट में ही रहलू। पता बा फिर का भइल? तू अपन माँ के पेट में हलचल शुरू कर देलू। उस सारा दर्द तहर माँ हंस के सहन कर लेली। फिर 10वां महीना में तू अपन माँ के पेट से बाहर एलू। तहर पापा तहर माँ के वो दुख झेलत अपना आंख से देखले बड़ा और उ तारा के बहुत प्यार करेली। हमने के बहुत झेल के तारा के पहले बनी। माँ हमेशा अपन बच्चन खातिर त्याग करेली बेटा। तारा उनकरा कबो दुख ना देवे के चाहिए।